मैं राइटर बबुआ आशीष रिंकू आप लोग को अपना चैनल में स्वागत करता हूँ। तो आज मैं माता दर्द भरा न्यू ट्रैक लेकर आया हूँ, क्योंकि इस दुनिया में माँ ही सबसे प्यारी होती है। जो माँ 9 महीने अपनी गोद में रखकर जन्म देती है, 18 साल तक पाल के स्तर बड़े करती है, उसी का कुछ गुणगान लिखा गया है इस न्यू ट्रेड के साथ में। तो आप लोग ध्यान से सुनिए और अच्छा लगे तो मेरे चैनल को सब्सक्राइब करें तथा बेल आइकन का बटन दबाना ना भूलें, क्योंकि आज की जमाना में लड़कियों के चक्कर में लड़के माँ तो भी भूल जाते हैं। तो देखिए इस सॉन्ग के माध्यम से आप लोग के बीच कैसे बोल रहा है मुथला। माई से बेटा बाटे माई से जहाना, बेटा के बिना माई के लागे न माना। माई से बेटा बाटे माई से जहानवा, बेटा के बिना माई के लागे न मानवा। प्यार रिश्ता तो दुनिया खातिर चोर भइल, प्यार रिश्ता तो दुनिया खातिर चोर भइल। ये गलती हो ये गलती खातिर बेटा माई से दूर भइल हो, ये गलती खातिर बेटा माई से दूर भइल, ये गलती खातिर बेटा माई से दूर भइल। तो देखिए फर्स्ट अंतरा। माई तो पाली पोसी बड़हन कइली, खुद भूख सुतली बाकी तोहरा के खियली। माई तो पाली पोसी बड़हन कइली, खुद भूख सुतली बाकी तोहरा के खियली। लड़ती चतनु तो है बाकी भले छोड़ी हो न माई, धोखा जब दे दी तो आई रोई। माई के नजर में भी गलती माई के नजर में भी गलती बेकसूर भइल। एक लड़की खातिर बेटा माई से दूर भइल, एक लड़की खातिर बेटा माई से दूर भइल। लिख ले आदेश सहिल ममता के प्यार के, तब तो जमाना भूलल माई के दुलार के। लिख ले आदेश सहिल ममता के प्यार के, तब तो जमाना भूलल माई के दुलार के। कहल बबुआ आशीष न बतिया भुलाई, जमाना जब छोड़ दी तो मत याद आई। बेटा खातिर प्यार कोहिनूर भइल, एक लड़की खातिर माँ, एक लड़की खातिर बेटा माई से दूर भइल, एक लड़की खातिर बेटा माँ से दूर भइल, एक लड़की खातिर बेटा माँ से दूर भइल। यही पे समाप्त हुआ। कैसा लगे कमेंट कर जरूर बताएं।